सदान पीपल्स टीवी में रौरे मन का स्वागत आहे। झारखंड और आसपास का क्षेत्र जेके ऐतिहासिक रूप से छोटा नागपुर के नाम से जानल जाएला, अंग्रेज इतिहासकार ब्रैडली बाट कर अनुसार साम्राज्य कर एक छोट ज्ञात प्रांत है छोटा नागपुर। और इस क्षेत्र कर मूलवासी भूमिपुत्र जे जनजाति यानी आदिवासी ना लगे, जे कम ज्ञात और स्वीकृत हैं तथा जे मनक माय भाषा सदानी है के उ सदान कहलायना। झारखंड तथा आसपास के क्षेत्र में जनजाति यानी आदिवासी कर बाद जे विभिन्न जाति कर एक समुदाय है, जे आदिवासी मनक संग ही गांव मन में मिलजुल के रहते आवत हैं, उ सदान है। सदान हिंदू समुदाय है के और सदान समुदाय में जाति वर्ण व्यवस्था है। सदान जाइत मन के संवैधानिक वर्गीकरण कर हिसाब से एससी, ओबीसी और जनरल कैटेगरी में रखल जा है, जैसन कि और भी समुदाय मन के वर्गीकृत करल जा है। सदान छोटा नागपुर का सबसे पुराना मूलवासी भूमिपुत्र है कहे। सदान समुदाय मन ठिन एक समृद्ध परंपरा, संस्कृति, भाषा और इतिहास है। बहुत इतिहासकार मनक मानना है कि सदान मन आदिवासी मन से आगे आए हैं छोटा नागपुर क्षेत्र में। इतिहासकार तथा शोधकर्ता मन छोटा नागपुर में आदिवासी मन कर आवे कर तिथि तथा कौन क्षेत्र से आ हैं सेकर पता तो लगाए ले है, लेकिन सदान मन छोटा नागपुर में कब आलाए, कहाँ से आलाए, ई रहस्य ही रह गेलक। सदान मनक ई रहस्य के सुलझाए के लिए सदान शोधकर्ता स्वर्गीय डॉक्टर बीपी केसरी तथा संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर जी भी नहीं पारलें। सदान मनक मातृभाषा के कई गो नाव से जानल जाएला, जैसन सदानी, सादरी, दिक्कू काजी, नागपुरिया तथा नागपुरी। सन 1800 सदी में जब हमार देश में अंग्रेजी हुकूमत रहे, तब छोटा नागपुर क्षेत्र से आदिवासी और सदान दुयो समाज कर आदमी मन के आसाम, बंगाल कर चाय बगान तथा अंडमान जैसन क्षेत्र में ले जल गेलक और एखन आसाम, बंगाल तथा अंडमान कर मूलवासी हुई गेलाए सदान मन तथा उ सब क्षेत्र में सदान मनक भाषा बोली सुने के लिए भेटाएला। आज ले इतना ही। अगला वीडियो में सदान मनक बारे और भी रोर मन ले जानकारी ले के आवब। तब तक हम इनकी इजाज़त देव। जय हिंद, जय भूमिपुत्र सदान।